सजी मेरे गुलामी जा तब थोड़ा न लाहे सगा। सजी मेरे गुलामी जा तब थोड़ा न लाहे सगा। गरीब सा कई थी मोहब्बत बेमिसाल तुझी चाहत एहसान लगाए सगा। सजी मेरे गुलामी जा तब थोड़ा न लाहे सगा। सजी मेरे गुलामी जा तब थोड़ा न लाहे सगा। बाबा ज़िंदगी में मूं पहिरियों भेरो अवां के हिन ज़मीन तरफ़ अवां के अहिड़ियूं अखियूं खणंदे ॾिठो आहे जो ख़ुदा ख़ैर करे। छाल ही ज़मीनूं अवां जे नज़रनि जो ता सही सघनि। अंदर वाकई मां हैरान आहियां जेका बाह मुंहिंजे अंदर में भरी रही आहे उन जा ओला ॿाहिरि निकिता त दुनिया खे खाक करे छॾींदुसि। ओ दावरा छा ॻाल्हाए ख़ामोश थी आयो। ही बनी हिमत वारनि जी आहे न। हा भोतार साईं। ही निज़ाम वारनि जी आहे न। हा भोतार साईं। बस कर भोतार जा सका पुठीअ तां खल न लाहे छॾिया आहे। अड़े हिन तरह जा 7 पीढ़ियुनि खां चङा मुड़ुस असां जूं ज़मीनियूं सड़ंदियूं थियूं रहनि। का 20 मण त का खरार। अड़े हिननि जूं 30-30 मण थियूं ॾियनि। अड़े तॾहिं त इहे ग़रीब माण्हू मथे ते चढ़ंदा था वञनि। जेको हाणे असां खां बर्दाश्त नथो थी सघे छो त चंगेज़ खान पहाड़ आहे पहाड़ जेको पहाड़ सां टक्कर खाईंदो ज़रा ज़रा थींदो। कमदार 7 ॾींहंनि जी मोहलत ॾियां थो हिन ज़मीन खे खीर खंड जियां रहंदड़ 100 थाण में ज़हर मिलाए छॾ। उन्हनि जी ज़िंदगी ज़हर बनाए छॾ जीअं हमेशह हमेशह असां हिन ज़मीन ते कब्ज़ो करे सघूं। छो त लश्कर खान जे लश्कर खां अॼु ताईं को घटी न आहे सघियो। बाबा साईं सभु ज़मीनूं तव्हां जूं तव्हां राज जा मालिक आहियो। बाबा साईं निज़ाम वारा केरु थींदा आहिनि। ॿिन्ही धुरनि में एतिरो त झेड़ो कराए जो हिक ॿिए जा दुश्मन थी वञनि। सम्झी वियुमि बाबा सम्झी वियुमि। हफ़्तो त वॾो आहे बाबा मां हीअं थो करे ॾियां कमु। पर जेकॾहिं हिन हफ़्ते में न करे ॾेखारी पूरो कमु त ज़िंदा दफ़न कंदोसीं। हुकमदार आई मत हेॾा हेॾे हा छा आहे हिमत। कमदार तो के हर रोज समझायूं था या एक धक में तो के समझाए छड़ियूं। छा था चओ। कमदार कन खोला ॿुध अॼु पाणीअ जो वारो असांजो आहे। जेकॾहिं पाणी असांजो पाण ॾे कई न त पोइ तोरे ख़ैर न अथई उते ई पूरींदो साईं उते ई। कमदार सुठो इन्हे में थई ता आज हलियो वञ। सुभाणे न अचां हेॾे सुभाणे असांजो वारो आहे। भलता पंहिंजा वारा वठो मुंहिंजो वारो बि ईंदो। हल बा मौत भरा हिन जो वारो बि ईंदो। हनीफा तुझी अखियुनि में ॻोढ़ा। नाज़िया तूं बि त पंहिंजे नेणनि जा बंद बनी छॾिया। इहे त तुंहिंजे प्यार जा बंद आहिनि मोहबत जा वाइदा आहिनि जेके कॾहिं बि न टुटंदा। त पोइ कुझु सोच नाज़िया त तुंहिंजो रिश्तो मूंखे कीअं मिले न त मां त मरी वेंदुसि। नाज़िया हनीफ ज़िंदा त मां बि न रहंदसि तोखां सवाइ पर भाउ जी ज़िद जी तोखे ख़बर आहे अगरि जेकॾहिं इहा हुनखे ख़बर पई न त असांखे जीअरो पूरे छॾींदो छो जो हुन मुंहिंजो रिश्तो पंहिंजे एवज़ ॾेई छॾियो आहे। इन जो मतिलबु त असां ॿिन्ही जी मोहबत खे आड़ा में फिटी करण जे लाइ पाण खे ॿाहिरि में धिका ॾेई रहिया आहियूं। कंठनि कोलापन में सॼो पे जड़ियो आ आशिक तुंहिंजो तुंहिंजे लाइ चरियो आ। कंठनि कोलापन में सॼो पे जड़ियो आ आशिक तुंहिंजो तुंहिंजे लाइ चरियो आ।
कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाए चरियो आशिक तुझो तुझे लाए चरियो सायूं वेठो आहे यार में खानू सिज थो बिरे घर खां निकिरे तुंहिंजो यार दीवानू सजो ॾियारो वसायूं वेठो आहे यार में खानू एक पीअण ते अहिड़ो यार हिरियो आशिक तुंहिंजो तुंहिंजे लाइ चरियो कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाए चरियो आशिक तुझो तुझे लाए चरियो लीड़ू लटड़ा हालई मेरा सपा वयो उजड़ी खाइण पीअण बि वेचारे खावियो आहे विसरी तूं जिन गणतिन में ते वेचारो गरियो आशिक तुझो तुझे लाइ चरियो कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाए चरियो आशिक तुझो तुझे लाए चरियो पुछंदो आहे पंवर शहर रस्ते ते वही तोले रोंदो आहे ईंदे वींदे माण्हुनि खां बस तुंहिंजो पुछंदो आहे पंवर शहर रस्ते ते वही तोले रोंदो आहे चवंदो आहे अञा दिलबर कोन वरियो आहे आशिक तुझो तुझे लाइ चरियो कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाइ चरियो कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाइ चरियो कंठन कोलापन में सजो पिजड़ियो आशिक तुझो तुझे लाइ चरियो आशिक तुझो तुझे लाइ चरियो Te miro.
इहा जुरत अदा फरमान न खण पंहिंजी गंदी ज़बान सां मुंहिंजो नालो वाह जो ख़ानदान जो नालो कढायो अथई। फरमान तू इहो ॻाल्हाई किथो घटि में घटि हक़ीक़त खे त सम्झ। मां सभु सम्झां थो, को ॿार न आहियां। शर्म तोखां निकिरी वियो आहे जो असांजे ख़ानदान जी दोस्तीअ खे दुश्मनीअ में बदिलाइण थो चाहीं। फरमान तू पंहिंजी ज़ुबान मां ग़लति लफ़्ज़ न कढ जेकी बर्दाश्त जहिड़ा न आहिनि। बर्दाश्त मां थो कयां तोखे, छो जो ही गैरत जो सुवाल आहे। तोखे हिकु मिंट लाइ बि ज़िंदा न छॾींदुसि। न दादा हनीफ तू वञ हनीफ दादा चल वाह कमदार वाह, वारो कर, देर न कर, अञा बि जल्दी कर। बस इहा बाहि भड़काए छॾ जीअं सभु हिन बाहि में सड़ी राख थी वञनि। जीअं हू पंहिंजा कंध कटराए छॾनि, ॿीहर हुननि खे जुरत न थिए जो असांजे साम्हूं ॻाल्हाइण जे लाइ, छो जो मुंहिंजो नालो आहे नासिर। नासिर नखरा न आहे सांदो। अञा बि अहिड़ो तूफ़ान आण कमदार जो हुनजे हथूं खणी वञनि और हे जहिड़ा ख़तम न थियनि। पोइ हिननि ज़मीन जा मालिक असां हूंदासीं, असां। छो त हे चंगेज़ खान पहाड़ आहे, पहाड़ जेको पहाड़ सां टक्कर खाईंदो उहो ज़रा ज़रा थींदो। कमदार बाहि में तेल हारी थो वञे जीअं बबड़ थिए। इंशाअल्लाह उहे ॾींहं परे न आहिनि जो हिन तरह जा मालिक थींदासीं। बाबा साईं कमदार सियाणो आहे। बिल्कुलु बाबा साईं, ईअं ई थींदो, तव्हां घबरायो न। कमदार हाणे इहो कमु करिणो आहे जेको मां चवां। पोइ ॾिसजां कीअं थो हुननि जे जिस्म ते तामो किरे, छो त लश्कर ख़ान जे लश्कर खां अॼु ताईं को खटे न आहे सघियो। फरमान केड़ी शराफत आई, छा कयो आहिनि? अदा तूं हिन बेहया खां पुछियो, हिन पंहिंजे गैरतमंद भाइरनि जी इज़त जो कीअं जनाज़ो कढियो? अदा कीअं? तूं चवण छा थो चाहीं? इहा जुरत कंहिं में पैदा थी आहे? ॿुधाए मूंखे। इहा जुरत हिमत जे भाउ हनीफ़ कई आहे। तूं हनीफ़ खे मारे आयो आहियां न, या मां हुनखे पंहिंजे हथनि सां मारियां? हुनखे नाज़िया बचायो न त उते मारियांसा। केतिरो बचंदो, केतिरो? हुनखे शायदि ख़बर न आहे हुन नांगनि सां वेह रखियो आहे। हाणे जो हाणे हली था हुनजा टुकर टुकर कयूं। हुनखे ज़िंदा पूरींदासीं। अदा देर न कयो, हलण जी कयो। ख़बरदार जो हिकिड़ो क़दम बि अॻिते वधायो थो। अदा छा था चओ? मतिलबु त असां गैरतमंद न आहियूं। इन जी माना त असां पंहिंजो पाण खे मारे छॾियूं। अदा हनीफ़ ग़लति कयो आहे, उनखे सज़ा ॾिबी। मां ईअं नथो चाहियां, पर तव्हांजो वॾो भाउ आहियां। मूंखे फ़ैसिलो करणु ॾियो ऐं आख़िरी मयार मूंखे लाहिणु ॾियो। मां उनजे हथनि सां उनखे सज़ा ॾियारींदुसि। अगरि उनखे हिमत सज़ा न ॾिनी न, उनखे मां पाण सज़ा ॾींदुसि, पाण। वधीक हिकु लफ़्ज़ न, वरी ॿुधमि तुंहिंजी तक़रीर घणी। तोखे असां इहो त न सेखारियो वते तो पराए नगन में नज़रूं विझंदो। तूं निज़ाम केरु आहे? अरे मुंहिंजो दोस्त आहे, मुंहिंजो भाउ आहे, भाउ। अरे असां हिक ॿिए तां सिर घोरण वारा आहियूं। अरे मां पंहिंजा बच्चा हुनजे मथां कुर्बान करे छॾिया। अदा मां ग़लति न आहियां। मां चवां थो चुप, इन खां वधीक हिकु लफ़्ज़ बि न। अरे हू पंहिंजे मथां इल्ज़ाम था आणनि। हा अदा थी सघे हुननि जो मथां को ॿियो मतिलबु हुजे। हूअं बि असांजो माण्हुनि सां ख़ुशि रहणु ॾिठो नथो वञे। मां चवां थो चुप। अरे तव्हां छा ॼाणो कंहिंजी इज़त ऐं दोस्तीअ खे? अॼु मां तव्हांखे सज़ा ज़रूरु ॾींदुमि। तूं ई हाणे बसि कर। इंसान ग़लतियुनि जो घर हूंदा पुट। मां निज़ाम झंडे मेड़ खणी ईंदुसि। ॿीहर न थींदो। मुंहिंजी इज़त खे ॾिसो। ठीकु आहे बाबा, तूं चवीं थो त मां मञां थो, पर निज़ाम झंडे तूं न, मां वेंदुसि। उमिरि गॾु गुज़ारी आहे, हिक ॿिए जा मंदा न आहियूं अबा। इहा चुनास त हिननि में हुजे न, हिननि में हुजे जो वतन तां माण्हू खिलाईंदा असांजे मथां।
पुट हाणे थधो थी बचा अॼु पाणीअ वार ते मां थो वञा हिननि खे वञण जी ज़रूरत न आहे मां तव्हांखे इहो न आहे सम्झायो त तव्हां पराई इज़त में हथ विझो और ही जेके भी न्याणियूं हुजनि ये सब मुझो न्याणियूं आहिनि ये असांजो न्याणियूं आहिनि ये इन धरतीअ जो न्याणियूं आहिनि इज़तूं मथे त सुहंदियूं आहिनि ज़मीन जे तर में न मत मां चाहियां तो हिन झेड़े जी शुरुआत तुझे खून खां कयां खून खां सुठो इने में थई पंहिंजो पाण खे तूं अलॻि करे छॾ तूं मुंहिंजो दोस्त आहीं निज़ाम इज़त ऐं गैरत खे दोस्तीअ में नाहे ॾिसबो निज़ाम तो मूंखे चयो ऐं मूं पंहिंजे भाउ खे एतिरो धमकायो ॼण को मुंहिंजो भाउ न बल्कि दुश्मन हुजे पर यार निज़ाम कॾहिं कॾहिं ही असांजूं अखियूं बि धोखो खाई वेंदियूं आहिनि निज़ाम तुंहिंजो ख़ानदान हुजे चाहे मुंहिंजो ख़ानदान हुजे यार असीं पाण में अज़ीज़ आहियूं तुंहिंजी इज़त मुंहिंजी इज़त आहे मुंहिंजी इज़त तुंहिंजी इज़त आहे जेको बि असांजी इज़त खे ग़लति निगाह सां ॾिसंदो न ही हिम्मत हुन जूं अखियूं कढी छॾींदो त पोइ करे छॾ फ़ैसिलो यार निज़ाम मुंहिंजी ॻाल्हि ते इतबार कर यार अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे पर यार जेकॾहिं पंहिंजे अंदर जी बाहि तूं तदी करणु चाहींदो न देर छो थो करी हलाई कोन्हे ही तुंहिंजो जो सीनो हाज़िर आहे मार मूंखे मार निज़ाम तूं ऐं मां बचपन जा दोस्त आहियूं दोस्त न बल्कि तूं मां त भाइर आहियूं यार केर बि असांजी इज़त ॾे मेरी अखि खणी ॾिसंदो न यकीन करे त उहो ज़िंदह न बचंदो अच मुंहिंजा यार वाह तव्हांजी बर्दाश्त खे ॾिसी करे यकीन करे सघिजे थो त तव्हांजी दोस्ती सिंधुअ जे लहरनि जीअं पाक ऐं हमेशह ज़िंदा रहण वारी आहे लारे बा सिंधुअ जो पाणी त अहिड़ो आहे जीअं असांजे रग रग में सिंधुअ जी मोहबत समाए छॾी आहे ऐं धरती जी मोहबत असांखे दोस्ती जो क़दुरु करणु सेखारियो आहे जिए लतीफ़ जी धरती लारे बा अॼुकल्ह किथे आहीं घर बि नथो अचीं मां त निज़ाम हिकु एनजीओज़ में कमु पियो कयां जेका धरतीअ ते थींदड़ ही जेके क़बीलाई झेड़ा आहिनि न इहा ख़तमु करणु थी चाहे उन्हनि जे कम सां हूंदो आहियां हर मेड़ मिंथ में वञिणो पवंदो आहे मूंखे वाह मासाद वाह ॾाढो सुठो कमु थो करे यार अल्लाह कंदो ही हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी धरती आहे ही पीरनि फ़क़ीरनि जी धरती आहे ख़ुदा कंदो हिन धरतीअ तो झेड़ा ख़तमु थी वेंदा जिन सिंधुअ जे रूह खे रिझायो जंहिं सिंधुअ जे रूह खे रुनायो आहे अल्लाह कंदो उहे सभु खीर खंड थी वेंदा सिंध जे साह खे सुकून मिले ऐं ही सिंध आबाद हुजे छाद हुजे हिकु तरफ़ वॾेरनि जी मुंहिंजे मथां लठ थी वसे ॿिए पासे मुंहिंजूं सभु अटकलूं फैल थी वञनि यार छा कजे हिकु तरफ़ बाह त ॿिए पासे पाणी वञा त काॾे वञा मां मुंहिंजो बि हीउ वाइदो आहे हुननि सां बि वॾेरनि सां बि हिकु ॾींहुं अहिड़ो बि ईंदो जो हर तरफ़ लाश ई लाश हूंदा हुननि जा बि त वॾेरनि जा बि पोइ शुरू थींदा मुंहिंजा ॾींहं
ओरे रे तव्हांखे जॾहिं झलियो भात ज़मीन ते न ईंदा कयो तव्हांजे मथे में तिॾ भरियल आहे छा? लश्कर खान सां पंहिंजी बनी में बीठा आहियूं, तुंहिंजी बनी में कमु कोन था कयूं। ओरे ॾेखारियो था तोखे तबाही जो मंज़र, जीअं अॼु खां पोइ को बि ग़रीब असांजे साम्हूं ॾाढा ई न करे। ही चंगेज़ खान पहाड़ आहे पहाड़, जेको पहाड़ सां टक्कर खाईंदो ज़रा ज़रा थींदो। अड़े असां हिन राज जा मालिक आहियूं, ही सभु ज़मीनूं असांजूं आहिनि। तव्हांजी जुरत कीअं थी आहे हिन ज़मीन ते अचण लाइ? अरे तव्हां कंहिंजी टेक था छॾो? शेर जी ते? शेर त हिकु चपटी मुटी वेंदो। असां त मरंदासीं, पोइ तव्हांजो केरु न थींदो। ग़रीबनि जी बदवा तोखे जीअरो रहण न ॾींदी। वॾेरा असां तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो आहे? तव्हांजी बनी होॾे आहे, असांजी बनी आहे। असां मरंदासीं पंहिंजी बनी में, पर न वेंदासीं। जेको तोखे करिणो आहे कर, असां तव्हां खां ड्रिजाऊं कोन था। पर बसि त वात में गोलियूं हणाए। सिर विञायो ज़मीन न ॾिनो, हाणे त ज़मीन बि हथनि मां वियन हली। अदा शेर, अदा शेर। अदा रफ़ीक उठ मुंहिंजा गला उठ। अदा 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 ये ज़ुल्म कहीं क्यों? अदाई इहो लश्कर खान ज़ुल्म कयो आहे। लश्कर खान जो खानदान तबाह कर तुम। तव्हां चांहि रखो, मां हिननि सिकी लदनि खे वठी अचां। तव्हां चांहि पियो। मासा ते काफ़ी ॾींहंनि खां पोइ तव्हांजे हथ जी चांहि नसीब थी आहे। तव्हां पाण पका थी विया आहियो, असां तव्हांखे अचण खां मना कोन कई आहे। तव्हां मनो त कोन कई आहे, पर कॾहिं दिलि सां घुरायो बि त कोन अथव। दिलि चवे न चवे, पर तव्हां सां त असांजो रत जो रिश्तो आहे। रत जा रिश्ता त रत प्याक बि हूंदा आहिनि, पर दिलि जो रिश्तो त दिलि ते कॾहिं मेर बि नाहे रखंदो। मासा ते छा कजे मासा त, जॾहिं हिकु दिलि आहे या वस में न हुजे त उन ते वधीक कहिड़ो हुकुम हलाइजी। ठीकु आहे मासा त, तूं वेत मां घर जो ॿियो कमकार वञी कयां। ठीकु आहे मासा। चङो मासादा, हाणे इजाज़त ॾियो। मासाद ईंदो कर न, हे तुंहिंजो पंहिंजो ई घर आहे। हा हा, कीअं न अचबो, ज़रूरु अचबो। चङो हलाओ भाई। ठीकु आहे मासाद। ना ना दा नसर ना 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 दा ना
न परेशान थी, घबराए न घबराए दा। अदा नसर, तू न घबरा इन्हनि कमीननि खां, तुंहिंजो प्लान ज़रूर वठंदासीं। छो त लश्कर खान जे लश्कर खां अॼु ताईं को घटि नाहे सघियो। नाज़िया, भली मोहब्बत हिक तरफ़ी, पर मोहब्बत त आहे न। मोहब्बत इंसान खे इंसान बणाए छॾींदी आहे। लारिब, छा वाकई तूं मूंसां एतिरी मोहब्बत कंदो आहीं? हाँ बिल्कुलु, छो त मां मोहब्बत जो पुजारी आहियां। छा तोखे मुंहिंजी मोहब्बत ऐं मुंहिंजी सचाईअ ते एतबार न आहे? आहे लारिब आहे। आख़िर मूं बि तुंहिंजी मोहब्बत में हार मञी जबल जॾहिं वजूद खे तो मञाए पंहिंजो करे छॾियो। मां हमेशह जे लाइ तुंहिंजी थी वई आहियां। नाज़िया, तूं मुंहिंजी मोहब्बत आहे। तूं मुंहिंजे अखियुनि जो ठार आहीं। चरी तोखां सवाइ हिन दुनिया में जीअण मुंहिंजे लाइ मरण जे बराबरि आहे। छो त तूं मुंहिंजी चाहत आहीं, तूं मुंहिंजो सुकून आहीं। तोखे दिलि ऐं जान खां वधीक चाहियां थो। सॼे संसार में तोखां सवाइ मुंहिंजो को बि न आहे। तुझे बिना कुछ भी नहीं। हाँ मैं तुझे बिना कुछ भी नहीं। तुझे कद कदी हुजी पोए माया। हाँ मैं तुझे बिना कुछ भी नहीं। हाँ मैं तुझे बिना कुछ भी नहीं। तुझे कद कदी हुजी पोए माया। हम तुझे बिना कुछ भी नहीं। हम तुझे बिना सजद ही मिला तो के ॾाढो वणा। तो सजद ही मिला तो के ॾाढो वणा। पाण खे तुंहिंजे लाइ ठाहियूं पियो ठाहियां। मां तुंहिंजे बिना कुझ बि त नहीं। मां तुंहिंजे बिना कुझ बि त नहीं। तुझे कद कदी हुजी पोए माया। हाँ मैं तुझे बिना कुछ भी त नहीं। हाँ मैं तुझे बिना पवे जीव जर की पवे। मुंड मुर्की पवे जीव जर की पवे। तुझे कर अची दम झूमान चाहा। तुझे बिना कुछ भी त नहीं। तुझे बिना कुछ भी त नहीं। तुझे गड गडी हुजी पोए माया। हाँ तुझे बिना कुछ भी त नहीं। हाँ तुझे बिना
सताइल पयूं आओ चांडो कियूं भी सताइल पयूं आओ मूडे वरी तमा खुश थी खिला हाँ तुझे बिना कुछ भी ना हाँ तुझे बिना कुछ भी ना तू जगद गद हुजी ओए मां आहियां हाँ तुझे बिना कुछ भी ना हाँ तुझे बिना कुछ भी ना हाँ तुझे बिना समझ में नथी अचे ॻाल्हि त कीअं सम्झायूं हनीफ़ खे कीअं सम्झायूं केतिरो टाइम थी वियो आहे अधु राति थियण वारी आहे ज़ाहिर ई कोन्हे को कॾहिं वॾी मुसीबत में विझंदो इहो माण्हू वॾी मुसीबत में विझंदो अदा अचण वारो हूंदो इहो सुधरंदो कोन यार मां आख़िर तव्हांखे केसि ताणी सम्झायां तव्हां नंढड़ा त न आहियो कुझु सम्झो इज़त पंहिंजी हुजे पराई हुजे इज़त हूंदी आहे जी ॿिए जी इज़त जो ख़्यालु न कयो तो उनजी पंहिंजी इज़त जो भी ख्याल कोन थींदो बा खादम नौशाद तव्हां जल्दी कयो वञी ॾिसो हनीफ़ खे रुलंदो हो त निज़ाम वारी घिटीअ ॾे जल्दी कयो अदा परेशान न थियो ॾिसी अचूंसि था अच नौशाद हलूं मालिक छा कयां मां सम्झ में ई ॻाल्हि नथी अचे इनखे कीअं मां सम्झायां को चवणु नथो वठे नंढे वॾे जो त हुनखे अहसास ई कोन्हे ख़्याल ई न आहे तोखे त ख़बर आहे न जेकॾहिं तुंहिंजी हुनखे धपक पई न त तोखे ज़िंदा कोन छॾींदा नाज़िया तोखां सवाइ कहिड़ी ज़िंदगी आहे इन खां भलो आहे त मारे छॾ मूंखे हनीफ़ ईअं न चओ हनीफ़ चरी आउं तोखां सवाइ नथो रही सघां हिकु हिकु पल जी जुदाई मुंहिंजे लाइ मौत जे बराबरि आहे हनीफ़ जहिड़ी हालत तोसां आहे उहा ई हालत मूंसां आहे छा कयूं मजबूर आहीं तोखे ॾिसण खां सवाइ त चुप ची त मां बि जहिड़ी नथी रही सघां नाज़िया ख़बर नथी पवे त एतिरी मोहबत यादि थी वञे जो ज़िंदगी विसरी वेंदी इहा ई त मोहबत आहे चर पर तूं हाणे वञ किथे अदा वारा जागी न पवनि वञ हनीफ़ वञ खेर कजाए रब तोखे पारता तोखे वास्तो आहे पंहिंजे महबूबे मुस्तफ़ा जो तोखे पारता
चाहे तू हिन महिल असांजे घिटीअ में छा थो करीं? असांखे त तुंहिंजे पासे को बि नफ़रत आहे। मुड़े नथो? तोखे केतिरा दफ़ा सम्झायो आहे तोखे मथे में तिॾ भरियल आहे या तिॾ पंहिंजे दिमाग़ मां कढी छॾ। मां पंहिंजे ॻोठ में थो घुमां। अगरि मां न घुमंदुमि तव्हांखे बि हिते रहण न ॾींदुसि। ॻोठ असां सभिनी जो आहे पर घिटी असांजी आहे। मतिलब त तूं मुड़ंदे कोन? मतलब छा आहे तव्हांजो? ॿुधायो, हवालो न कयो। तूं असांजो ॾोही थियल आहीं। ॾोही अगरि वरी तूं ओरांगे त उनखे को बि बचाए नथो सघे। मतलब त तव्हां मूंखे मारींदव? अदा मां त चवां थो सिधी गोली हणोसि। अचो अचो मारियो मूंखे। तंब अथव त हलायो गोली। खबरदार हथियार असांखे बि हलाइण ईंदा आहिनि। घर में सिंगारण लाइ न रखिया आहिनि। जेकॾहिं तव्हां गोली हलाई त असां बि हलाईंदासीं। ठीकु आहे त पोइ ॾिसूं था केरु ॾाढो आहे। वेट कयो हथियार। हटो था हटो। तव्हांखे आख़िर छा थी वियो आहे? हे असांजी दोस्ती में गरल छो था विझो? और तोखे जॾहिं सम्झायो बि आहे कि नंढे वॾे तो चवण वठिबो आहे। तोखे सम्झ में ॻाल्हि अचे थी? नथी अचे ॻाल्हि सम्झ में? जेॾी महिल राति जो आहे न वठी हलसि हिनखे। वठी हलसि वञ वठी हलसि। पोइ चवां थो को बि चोरी ते न आहे। हलो कर। पोइ चवां थो हलो कर। इन रांद जो पासो मटणो आहे जीअं नांग बि मरे ऐं लठ बि बचे। हज़र बाबा साईं जीअं तव्हां चवंदो ईअं ई थींदो। त पोइ अच कमदार अच। चाकुलण तोखे केतिरा दफ़ा चयो आहे त नथा मिलो त भई खाटी खणी दो। हाँ कमदार होशियारी कर। हिम्मत वारनि खे ॿुधाए त तव्हांजे पीउ खे निज़ाम मारियो आहे। वञ जल्दी ॿुधाए। मारे तो थई उनजो लाश जमीन में पियो थई। छो? बाबा बाबा ये तो ना कह जुल्म कयो बुझाए बाबा बुझाए। बाबा उठी कुछ गलत ना बाबा उठी बाबा कसम आहे मूंखे तुझी वादड़ रत जे पूरे पूरे छो हिसाब वठे तो सर कातल कातो जो हिसाब वठे तो
कयो निज़ाम हाणे ॼाण नथी हाणे ॼाण सब खबर है मुखे सब खबर है हिम्मत निजाम हाने तो जो दाणो पानी खत्म सिर्फ बाबे के दफना दे हर हिसाब किताब ता सतीदा सब थीदा अचो ठीदा इथे असां जी डर हुनन वेतर असां जे मथा इल्जाम हणी छड़ियो असां जा ॾोही पाण खे आजो कराइण लाइ असां ते ई ॾोह पिया हणनि इज़त बि विञाईसीं बदले में क़त्ल जो इल्ज़ाम भी लॻियो वाह त वाह इहा थी तुंहिंजी ग़लती बस कयो हाणे बस तव्हां सभु सही हुयो मां ई ग़लति हुयुसि अगरि उन्हनि खे माण्हू मारण जो एतिरो ई शौक़ु आहे न त पोइ असां बि उन्हनि जा घणे घणे माण्हू मारींदासीं उन्हनि खे इज़त जे पनाह में मरणो पवंदो दुनिया खे ॿुधाईंदासीं त असांजी दोस्ती छा हुई ऐं दुश्मनी छा आहे पहिरियों क़त्ल हनीफ़ जो थींदो अदा उन्हनि तमामु ग़लति कयो आहे उन्हनि खे बख़्श हाणे नाहे करणो घणो ई बर्दाश्त कयोसीं हाणे असांखे कुझु न कुझु करणो पवंदो अदा शेरली तुंहिंजे ॿाहिरनि जो ॿुधी ॾाढो ॾुख थियो हा अदा एजाज़ ज़ालिमनि वॾो ज़ुल्म कयो आहे ज़मीन जे टुकड़े लाइ खून करे छॾियूं ज़मीन बि असांजी क़त्ल बि असांजा अदा एजाज़ ॾाढो ग़लति कयो ईअं ग़रीबनि सां नाजाइज़ियूं कंदा ॻोठ जा वॾेरा असांजी इज़त जा रखवाला हूंदा आहिनि पर ही कहिड़ा वॾेरा आहिनि जेको असांजे रत था वहनि अदा अलाह चङा ई कंदो असां में जेको बि कमकार जो हुकुम कयो असां सभई ॻोठ वारा तव्हां सां गॾु आहियूं अदा शेरली असां में को बि कमकार हुजे असां हाज़िर आहियूं भले पोइ राति हुजे या ॾींहुं हुजे हुकुम कजांइ हिन ॻोठ में तोखे का बि तकलीफ़ न ईंदी इंशाअल्लाह हा अदा एजाज़ तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे पनाह ॾिनी बाक़ी मां लश्कर खान खां हिकु हिकु खून जो फुड़े फुड़े जो हिसाब वठंदुमि हुन खां जेकॾहिं हुनजी ज़िंदगी न बर्बाद कई मुंहिंजो नालो पोइ शेरली न आहे तोखे चयो अमनी असांजी दुश्मनी तोखे ॾाढी ॾुखी पले पवंदी तव्हांजा लाश झंग जा जानवर खाईंदा तव्हां बेगुनाह असांजे पीउ खे क़त्ल कयो अॼु तव्हांखे हुनजे खून जे कतरे कतरे जो हिसाब ॾियणो पवंदो मरबो या मारबो पर खाली न ईंदासीं अॼु सभिनी खे दफ़न कंदासीं तव्हांखे मारे अॼु पंहिंजे पीउ जो प्लान पूरो कंदुमि अचे थी पैर संभाल पंहिंजा अरे तव्हां में एतिरो दम ई न आहे जो असांखे मारियो घणो ई असां सफ़र कयो आहे ख़ालिद जी गोली दुश्मन लाइ मौत आहे मौत अॼु तव्हांखे मारे पोइ वेंदासीं संभाल पानी
अरे भगू छाते था उन्होंने कुछ ना है त्यो तुझो कम न वने क्या था कुछ त बुधाए असे चंदे ताकी गेत तकी असाई गेत त मुजी चंदी वया उदी वया खत्म कंदो माय खत्म धूड़ पई दई भला अरे अरे तू मुके ने भागो तो चई बोटे मुआजे तू तो मत अरे छड़ अरे फसरी न करे कैसा चढ़ियो नथी निभागा सॼे ॻोठ खे परेशान करे छॾियो अथई हथु कढे मां चवई तो बीह त मां अञा ताईं यकीन नथो कयां अहमद निज़ाम ऐं तूं हिक ॿिया दुश्मन थींदव इहो थी चुको आहे। मूं निज़ाम खे घणो सम्झायो पर मुंहिंजो हुन चवण ई न वरितो। मूं पंहिंजे भाइरनि जी बेइज़ती कई, हुन सां विढ़ियुमि, हुन सां ॻाल्हायुमि, पोइ बि निज़ाम खे यार यकीन ई न आहे। ऐं बेहतर यार बेगुनाह अची ॾाढ़ी हर मुंहिंजो पीउ उनखे बेदर्दीअ सां मारियऊं। ऐं मथां यार मुंहिंजो त अॼु दोस्तीअ तो एतबार ई टुटी पियो आहे। दोस्त थी वियो दुश्मन। मूं कॾहिं सोचियो बि न हो पंहिंजी ज़िंदगीअ में त निज़ाम मुंहिंजो दुश्मन थींदो। अदा तव्हां पाण में ठही वञो त बहितर आहे। दुश्मनी सुठी न आहे। हिम्मत तूं ॾाहो थी बस कर, तूं हुकुम कर, जीअं तूं चवंदे उएं कंदुमि। छेरल इहो मुंहिंजो कमु आहे, इहो मुंहिंजो कमु आहे। तूं दोस्त आहीं, तुंहिंजी वॾी महिरबानी। तूं निज़ाम जो बि दोस्त आहीं, मुंहिंजो बि दोस्त आहीं। तूं छो फिटाई यार, तूं ॿिन्ही जो दोस्त आहीं। बसि छॾे ॾे असांखे, जेको थियो ॾिठो वेंदो। हिम्मत इहे सूर खाधल आहिनि, इहे ॾाढा ॾुखिया सूर आहिनि। लश्कर खान ॾाढो ज़ालिम इंसान आहे। अदा हिम्मत ज़मीन बि असांजी, ज़ुल्म बि असां सां। हाँ शेरला बिल्कुलु, लश्कर खान हिकु वॾो ज़ालिम इंसान आहे। ॻोठ में कंहिंखे बि ताक़त न आहे हुन जे ख़िलाफ़ आवाज़ ॻाल्हाए, हुनजी ज़बान ई कटे थो छॾे। निज़ाम इहो हमले तोखे, हिम्मत जी दुश्मनी तोखे ॾुखी पवंदी। अचो वाह जो कम करे ॾेखारी। हाणे ये सब ज़मीनूं पंहिंजियूं थियूं पंहिंजियूं। इहे पाण में विड़ी मरंदा छो त जगेस्थान पहाड़ आहे पहाड़। ऐं जेको पहाड़ सां टक्कर खाईंदो ज़रा थींदो। हाँ बाबा, वो भी भुगड़न जी मुठ में। अरे छाजी भुगड़न जी मुठ, छाजा पैसा? बिने धुरन जी ज़मीन ते कब्ज़ो कबो, कब्ज़ो। जीअं शहर जे ज़मीनुनि ते कब्ज़ो कयो थी, उन जे भाइरनि खे मारे। ऐं उहो वारो अची वियो आहे, देर न कयो, जल्दी कयो। हाणे जो हाणे इन मौक़े मां फ़ाइदो हासिल कबो। हाँ बाबा साईं, हाणे ही हाणे तव्हांजी आहे। वॾो मज़ो ईंदो कमदार, बसि हिकु चक्कर हुनजी बर्बादी थिए। इन खां वधीक ॿी बर्बादी कहिड़ी थींदी? छो जो नासिर खान नखरा न आहे सहंदो। हुन खां वधीक ॿी हिकिड़ी बर्बादी आहे। निज़ाम जी भेण आहे नाज़िया। बाबा में छा था चओ? कमदार थोरी त इहा वॾी हसीना, कुझु बिलो करे। वली दाद जो वेर, दुश्मन जो न आहे ख़ैर। कमदार जेकॾहिं ज़मीन ऐं मिल्कतुनि ते कब्ज़ा थी सघनि था त पोइ हुननि जा रंग छो महफ़ूज़ हुजनि। अहिड़ो चकर हला जो छोरी असांजे हवेली में हुजे, हवेली में 50 पैसा वठनि। छो त लश्कर खान जे लश्कर खां जिताईं को खटे न आहे सघियो। हाँ बाबा साईं, सही था चओ। हाणे बात तो बंदि कर, हलण जी कर, असांजी ज़मीन ॾिस लिया।
तमामु ग़लति थियो, तमामु ग़लति थियो। अदा उन्हनि सभई असांजा ढोर मारे छॾिया ऐं असांजी ॿाहिरियों ताक़त बि ड्राए छॾियूं। इन जो मतिलब त हू हाणे असां मां रहम जी उमेद बि नथो रखे। हाणे रहम थींदो बि छो? अदा हाणे का कबी उन जे मथां का अदा उन्हनि खे जवाब अॼु जो अॼु ॾिबो। असांजो सिर वञे त भले वञे, पर असां हुननि खे अदा हाणे माफ़ कॾहिं बि कोन कंदासूं। असांजी रत में रात थी आ, खीर जा वटा हू बि न पेंदा। ओ शायद विसारे वेठा आहिनि। हिम्मत करे बि पंहिंजे दुश्मन खे बख़्श नाहे कयो। ग़लती कई आहे निज़ाम वारनि, ग़लती कई आहे। मुझे था जरूर मरदे तो मुखे रत जा गुलार वारन गुला तो खे मा रत जा गुलार वारन रत जा शेर जे वदन कदमन खे मौज भी ना रोके सको। लश्कर खाना तोखे तड़पाए मारींदा थे जी असां तड़पिया हूं असां छो त दिलावर बाह जी जिणग जे दुखी पए तो गोठन जा गोठ सारे रख करे छड़े रख। जल्दी करो राशिद, जल्दी करो। आ क्या अदा खुदा जे वास्ते ये न क्यों माता जी सिकिल थी भेण है अदा जेकी ता रांद खेडाईंदा हो अदा तो पोई हो तो के काथे सेखारियोसीं तू असां के बदनाम कर हथ सां हलण सेखारियोसीं त छा उन जो बदिलो जियो गैरन जे पासे में हली वे छा यो असांजी मोहबत जो बदिलो उहे ॾींहं हुई जो जिंदगी बची वई तोखे मारे पोइ हनीफा के मारींदासीं। दिसे छा थो जल्दी कर छॾियो मूंखे अदा खुदा जी वास्ते छॾियो मूंखे न खां बेहतर आहे मूंखे गोली हणी मारे छॾियो जीअं मूंखे कबर में न विझो अदा न विझो। टाइम भी तो कौन थियो ट्रपे जो है अंशा मन के सिनेमा की देर है यही तो ही मोटा जा से छा गाला छो आयो सब खेरता है इतरो टाइम भला दर देर सा खुलियो खेर तो यो बाबा एड़ी का गाल मासाद काने सुबाने से बाबा मुझो वरी मासाद निजाम में कमाए लाजमी बचाया चल मुके मासाद ही शादा क्यों न्याने सा जुल्म सालुम जुल्म था क्यों न्याने सा जेरे कब्र में था पूरियो खुदा जी मार पाउंदा एडो न्याने सा जुल्म था क्यों तू इन माली ते छो आयो आई हराई असा के न रोक असा एतरा बेस्ता नहीं तवा सही था चो पर अल्लाह के मनो जुल्म न कयो ओ छा क्यों इन के सिंगार विहार में उन्हनि त भव खां पंहिंजे पीउ खे बि मारे छॾियो छा असां उन्हनि खां डिॼूं था हिन खे उफट मारींदासीं अदाला रे ब असांखे न रोक यार तव्हां खे कसम थो विझां रब पाक जो एडो जुल्म न कयो ॿिया बि रस्ता खोड़ा आहिनि तो पोइ तू ही बुधा छा कयूं असां मासात छा कयूं मासात असांजी इज्जत जो जनाज़ो निकिरी वियो आहे जनाज़ो
सॼे ॻोठ में कंध खणी घुमण जहिड़ा न आहियूं। अदा वॾी कढी बराबरि हूंदी आहे। त पोइ केरु कंदो हिन सां शादी? केरु कंदो? तूं ई ॿुधाए, कंदे हिन सां शादी? हाँ, मां शादी कंदुमि नाज़िया सां। तव्हां हिन जी सिर्फ़ ज़िंदगी बख़्श कयो। यार शेरा, आखिर कैसी तड़ी तू भागे दो रहंदी? यार कुछ न कुछ सोच। जेसी ते वडे खत्म न कंदुम इसने हथ कोन ॾींदुमि। यार शेरानी, मां तुझो बचपन जो दोस्त आहियां। जेकर हुकुम करी न तो वधेरे जी आगाही तोखे मां ॾियां। अदा अहमद, तूं मूंखे लख उमेद आहिनि, पर इहा बाहि जेका मूंखे लॻी आहे उहा मां पाण विसाईंदुमि। तॾहिं सुकून ईंदो हिन मुंहिंजे दिलि खे। छो जो शेर जे वधंदड़ कदमनि खे मौत बि न आहे रोके सघियो। इहो लश्कर खान केरु थींदो आहे? शेर अली, पोइ मां तुंहिंजे हुकुम जो इंतज़ारु कंदुसि। जॾहिं हुकुम करी ही हिम्मत तुंहिंजे अॻियां हाज़िर आहे। अदा हिम्मत, तूं असांजो वॾो आहीं ऐं भाउ आहीं। लश्कर खान जेको असांजे मथां ज़ुल्म कयो आहे न, इहो असां को ज़िंदगी भर न विसरंदो। वॾी ग़लती कई आहे लश्कर खान, वॾी ग़लती कई आहे। हिन हथियार जो सभु गोलियूं सीने में हणंदोमांसि, सीने में। छो त दिलावर भाउ जी चिणगा चिणगा जे दुखी पए त ॻोठनि जा ॻोठ साड़े रख करे छॾे। रख मुंहिंजा यार, इहा पारत थी। हिन जंग में शेर अली मरी वञे त मुंहिंजो पोइ पलांद तुंहिंजे मथां आहे मुंहिंजा भाउ। अदा मरंदासीं असां न, मरंदो लश्कर खान ऐं उनजा ॿाहिरि। उनजो मौत ॾिसी सभु ज़ालिम चुप थी वेंदा। छो त दिलावर भाउ जी चिणगा चिणगा जे दुखी पए त ॻोठनि जा ॻोठ साड़े रख करे छॾे। रख यार खुदा न करे, जेकर तोखे कुछ थी पियो न, पोइ अल्लाह थो ॼाणे। लश्कर खान जो उहो हुशर कदम जो दुनिया ॾिसंदी। तूं हिम्मत न हार यार, मालिक ते भरोसो रख, अल्लाह चङी कंदो। मूंखे पक आहे ॿ मुंहिंजा यार जेके बचपन जा साथी आहिनि, अदा हिम्मत और निज़ाम ऐं तव्हां। यार अहमद, अल्लाह कंदो तव्हां ठही वेंदो। हिकु ई ॻोठ जा यार। हाँ दा शेर, रब चङी कंदो। ॾाढा ॾुखिया ॾींहं अची विया जानी। मां छा करियां, कीअं मिलां मां तोसां? नाज़िया, तोसां त पल पल जूं यादूं आहिनि। तोखां दूर थियण जो मां सोचो बि न हुयो। अॼु ईअं आहियूं ॼण नदी जा ॿ किनारा आहियूं। हनीफ़ा, ईअं न थिए त किथे तूं मूंखे अकेलो न छॾे वञे। जरी उहो ॾींहुं मुंहिंजे मरण जो हूंदो। मरण जूं ॻाल्हियूं न कर हनीफ़, तूं त मुंहिंजो साहु आहीं। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि। जियां तो झलियां तीअं ज़ोर भरनि था। जियां तो झलियां तीअं ज़ोर भरनि था। वटा भरे मुझे रत जा पियनि था। वटा भरे मुझे रत जा पियनि था। अहिड़ो त खून मुंहिंजो यार लॻो मिठो अथनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि। हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो अथनि।
हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। रात थिए थी डाइण थी लगन था, रात थिए थी डाइण थी लगन था, मास पटे मुझो खाइण लगन था, मास पटे मुझो खाइण लगन था। अलाए त कंहिं सेखारियो कम कुधो थन, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। पंवर शेरल चे वञा हाणे काॾे, पंवर शेरल चे वञा हाणे काॾे, फिरियो अचन था वञा थो जाॾे, फिरियो अचन था वञा थो जाॾे। जीअं वियो छॾे तीअं वरितो थन, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। तुझा सूर मजबूर ॾाढो कंदा आहिनि, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन, हेॾो शहर छॾे मूंखे अची लधो थन। छा थियो कमदार, छा थियो? बाबा साईं सभु ख़त्म थी वेंदा, सभु। काफ़ी ख़बर आहे त निज़ाम हिम्मत वारनि में झेड़ो थियो आहे। मतलब त सभु ख़त्म थींदा, कोई न रहंदो ऐं असांजो दुश्मन न रहंदो। बस कमदार, जीअं सभु मरनि ऐं हिकु नाज़िया बचे, जंहिंसां मां लाऊं लहां। कमदार, हाणे असांजे दिलि जी हसरत पूरी थींदी, छो जो जावेद ख़ान जो जान ई पंहिंजो आहे। बस कमदार बस, हाणे मुंहिंजो ख़्वाबु पूरो थियो। हिन ज़मीन ते मुंहिंजो देरो जमाए छॾियो। हा, कोई बि अचे ज़िंदा न छॾियोसि हुनखे, छो त मां हिन तरह जो चङो आहियां। लश्कर खान जे लश्कर खां को अॼु ताईं खटे न आहे सघियो। पर मूं सोचियो आहे त इहे मरनि पोइ छोरी में हथु विझो। बाबा छा मतिलबु तुंहिंजो, छा थो चवणु चाहीं कमदार? खोले ॻाल्हि कर, खोले। छो चंगेज़ खान पहाड़ आहे, पहाड़, जेको पहाड़ सां टक्कर खाईंदो ज़रा ज़रा थींदो। हिते रख कमदार, हाणे मज़ो ईंदो। जॾहिं मरंदा असां मालिक थींदासीं ज़मीन जा।
हामिद घर पंहिंजो भाउ खे अदा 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 नौशाद ही तो छा कयो? अरे यार मैनू तो मुखे ही तो छा कयो अदा अदा राह जो रेडियो ॿुधल अदा अदा मां ॾिसां थो मां अदा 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 होशियारी हुजेव लॻे थो त ज़ियान हुननि जो बि थियो आहे अदा हुन जो माण्हू मोह त न आहे अदा हुन जो माण्हू मोह आहे अदा लॻे थो त मुड़ुसु हुननि जो बि मोह आहे पर अदा इन लाइ कुझु न थींदो इन्हनि मां सभिनी खे मिलणो पवंदो मुंहिंजा भाउ तुंहिंजे दुश्मननि खे सुख जो साह खणणु कोन ॾींदुमि इहो वाइदो आहे तोसां मुंहिंजो मुंहिंजा भाउ वाइदो आहे वाइदो आहे मुंहिंजा भाउ वाइदो आहे निजाम जी भेण नाज़िया इहा आहे न? हा बाबा साईं इहा ई अथव ॾाढे निकिती आहे मुंहिंजी मिठड़ी छॾ मूंखे मां चवां थी हथ कढ मुंहुं मां वाह छा थो सुनाए केतिरा पैसा खपनि तुंहिंजे वॾनि खे संभाल पंहिंजे पैसनि खे जेकॾहिं पंहिंजी ज़िंदगी प्यारी अथई त टर हितां वाह लॻे थो पिरी तोखे हाणे खणो पवंदो तूं ईअं न मुड़ंदी हलिया हले अदा मदा ओली न आहे जंहिं में बाहि में टच कान थो अल्लाह चङाई कंदो छेर अल्लाह चङाई कंदो यार हिम्मत हिकिड़ी ॻाल्हि में गौर सां ॿुध अलाए छो वॾेरनि मूंखे चाल थी नज़र अचे छा मतिलबु तुंहिंजो शेर यार मां हिकु ॻाल्हि ते हैरान थी वेंदो आहियां भला असांजा वॾा ज़मीननि ते छो था मरनि ईअं ई तुंहिंजे पीउ खे ज़मीन ते मारे वियो जीअं मुंहिंजे भाउ खे ज़मीन ते मारे वियो ऐं उहे फ़ाइदा कंहिंखे था थियनि हिकु ॾींहुं सच खे मां ज़रूरु साम्हूं आणींदुमि हा अदा हिम्मत अदा सही थो चए तव्हां इहो जेको सभु कुझु थी रहियो आहे इहे वॾेरा ई करे रहिया आहिनि कमदार तो छा समझो असां मुल्क छॾे आहियूं असांजे नंगनि में हथ विझंदे मां चवां थो ज़बान संभाले ॻाल्हायो पान जा सका तोखे ॾिसूं था अरे तुंहिंजी इहा जुरियत कमदार ॿुधाए तो कहिड़ा कहिड़ा कम कया आहिनि इहो ॿुधाए त असांजे ज़मीन ते लश्कर खान कब्ज़ो छो कयो कमदार ॿुधाए मूंखे न त सिधी गोली हणंदो मैं ॿुधाए खमयो
मूंखे न मारियो मां तव्हांखे सभु कुझु ॿुधाईंदुसि मूंखे न मारियो ॿुधाए जल्दी ॿुधाए तो कहिड़ा कहिड़ा कार कया नी ॿुधाए तव्हांजे ऐं हिम्मत वारनि जे विच में झगड़ो कराइण वारो लश्कर खान आहे झगड़े जी शुरुआत हिम्मत जे पीउ जे मरण सां थई इन जो मतलब असांजी जिंदगी में बायूं लश्कर खान ॾियारियूं आहिनि हिम्मत जे पीउ खे मारे उन जो इल्ज़ाम असांजे मथां न अड़े असां दोस्त मां दुश्मन थी वियासीं इन जो मक़सद हाँ इन जो मक़सद असांजे पीउ खे तो मारियो इस भाइर जहिड़े दोस्त में दुश्मनी तव्हां हुजाई लश्कर खान जा चवण ते हाँ लश्कर खान जा चवण ते हाँ जल्दी कयो लश्कर खान वाला नाज़े के खणी गया निज़ाम जल्दी करता है हलो मैं तो अचन जल्दी क्यों वाह वाह अज तो हसन जो खोले दीदार कबो शर्म के वाह वाह अज तो जिंदगी ठही वई शर्म के अज तुंहिंजे करे ज़मीनूं भी मिली वेंदियूं असांखे हिते तुंहिंजा भार आया सब मरंदा खामोश साजुर ते भजी वञे हाणे काॾो भॼंदी ॿुधाए अॼु पंहिंजे अंदर जी बाहि ठाहींदुसि चओ ॿुधाए अदा हिम्मत वारा काॾे था रखी वञनि अदा पोइ देर न कर हल त ॾिसो हिम्मत वारा काॾे था वञनि लश्कर खान जे लश्कर खान अज ताईं को खट्टी न है सघियो लश्कर खान अज जे तुंहिंजो मां लश्कर तबाह न कयो त मुंहिंजो नालो बि निज़ाम न आहे निज़ाम चंगेज़ खान पहाड़ है पहाड़ जेको पहाड़ से टक्कर खाईंदो वो जरा जरा थींदो ओके तुरंत की थी लश्कर खान जे सामो चढ़ती हिम्मत है तू आज मुझे दाना वर्ष निकल देना वर्ष
तैयार थी चुको है तुझो मौत मुझे हथन में दींदो खत्म कंदो मां तो के अजमा एतरा मुर्स मानु थिया असां मथां हमलो कर दव सालम आयो वली रात वा सालम मु तो पंहिंजे गोठ जे लाइ भलाई पे कई ऐं हिननि हथनि में मुकलम खयो हो पर तव्हां मूंखे बि न सोठो ही मूंखे तव्हां हथियार ॾेई पंहिंजो अंजाम बि ॾिसिजो भाउ जी चिणका जे दुखी पए तो गोठन जा गोठ सारे रख करे छड़े रख समझो अरे असा जे सोड़ी सुत जा दुश्मन तो असा जे रतो हाई दे ए तू असा को बची वे दे अरे तो असा जे पी के मारा है असा में दुश्मनी पैदा कई जालिम तो जा कारनामा पथरा थी रहन अज तो जो अंजाम जालिम वारो थिंदो जालिम वारो तो के मारे मां बीज अपना कदम मोहब्बत सच्चाई घुरंदी आहे मोहब्बत ईमानदारी घुरंदी आहे ऐं मोहब्बत सहारो घुरंदी आहे ऐं मोहब्बत कुर्बानी घुरंदी आहे ऐं कुर्बानी हुआ कदें भी खत्म न थींदी जंहिंमें जज़्बो ऐं जोश हुजे जियालती Mm-hmm.